हो अंधेरी रात तो दीपक जलाना चाहिए, पोंछ कर नयन से नीर मुस्कुराना चाहिए। राम कथा सुनाने आए हैं राम भक्त, राम कथा सुनाने आए हैं राम भक्त इस मंच में, तो इनके सम्मान में जोरदार ताली बजाना चाहिए, ताली बजाना चाहिए। लीजिए, आप सभी मानस मंच के नियमों से अवगत हैं, फिर भी आपको अवगत करा दूं कि आपके समक्ष तीन प्रकाश बिंदु रखा हुआ है। उनका कहना है कि हरा कथे हरियाले संगी, हरा कथे हरियाले संगी, पिंवरा 5 मिनट के छांव, लाल बत्ती जब जल जाही संतो, तुमन सोरियाहू अपन गांव, तुमन सोरियाहू अपन गांव। लीजिए, इन्हीं भावों के साथ आपको सादर समर्पित है ग्राम बरौद का यह पावन मंच। बोलो श्री रामचंद्र भगवान की जय। परम आदरणीय राम कथा के रसिक उपस्थित समस्त सज्जन वृंद, ज्ञान सेतु के निर्माण करैया मृदुभाषी उद्घोषक महोदय जी, दूध के दूध और पानी के पानी करैया हंस जैसन परम ज्ञानी चतुर निर्णायक महोदय मन के श्री चरण कमल म सुर सिंगार मानस परिवार गातापार अभनपुर जिला रायपुर कोटिशः नमन करत हे, कृपया स्वीकार करव। सज्जनों आवव, रात्रिकालीन बेला में तो आजकल बर बिहाव माढ़थे हे नहीं भाई, लिख भले दे रथन हमन पत्रिका मन में, कतका बेर पानी ग्रहण होही गा, अइसे कहिके सगा मन चल देथन, दिन बुड़त नहीं, त गोधली बेला लिखा रथे। लेकिन रात कुन काली में पचेड़ा गे रहेंव शादी में, तब 9 बजे असन चल बफर सिस्टम में खा पिए के बेर हो गे कि जब गे रहेंव, लेकिन बरात ह ओतकीच बेरा आ रहय, 9 बजे रात को। त बेरा ल झुको डरथे, जौन बेला में हमला शादी करना हे, वो सब शादी वो समय में, वो मुहूर्त में नहीं होवय, वो टाइम में नहीं होवय, तेकर सेती नहीं कनो एक्सीडेंट होके झपाथे, कनो होके आथे त 2-4 महीना में तलाक हो जथे नहीं गा। जौन ल गिन के ला हमन परिपालन नहीं करन, तब उसनेच होही। आवव देखथन, जेकर कृपा से हम सबके बर बिहाव होथे, नहीं, जेकर कृपा ले हम सबके बर बिहाव होथे, आज ओकरे बर बिहाव करे बर मोला हमर दीपक भाई एतन सौंपे हे। कोन जनी मैं बर बिहाव निपटा सकूं तो नहीं निपटा सकूं ते। कोनो कोनो पूछी तुलसीदास ल वो कि कस महाराज, राम के बर बिहाव ह तो त्रेता युग में हो गे हे, ते बाद में लिखे हस, तब एला लिखे से का मतलब हे, अइसे किहिन। तब बात अइसन हे गा कि वो बखत बर बिहाव होइस नहीं, भगवान राम और माँ सीता के ज्ञान और भक्ति के जब शादी होइस हे, तब सब रिहिस उहाँ, कोनो अइसन नहीं रिहिस हे जे ओकर दर्शन नहीं करिस हे, लेकिन मैं भर नहीं रहेंव, तेकर सेती फेर बिहाव देखहूं कहिके हावों, अइसे कहिके किहिन। त जतका झिन बइठे हावन ना, वो बखत भगवान राम के बर बिहाव में तो सम्मिलित नहीं होन, नेवता नहीं नेवते रिहिस नहीं वो, ते पाय के हमन आय नहीं रहेन इहाँ। तब अब नेवता नेवते हे हमर दीपक भाई ह, त सब मिलजुल के सुंदर बिहाव करबो। बाबा जी लिखथे, कुंवर कुंवरी कल भांवर देही, नयन लाभ सब सादर लेही। काली हमर जगत पिता अउ जगत माता के शादी होय बर जात हे, अउ का भांवर लेवत हे वो ह, है नहीं? नेंग नत्ता त अब्बड़ अकन हो गे हे, भांवर घूमना हे, अउ भांवर घूमे घलोक तरीका हे, अउ नयन लाभ सब सादर लेही, जेला देखे बर जनकपुर विदेह नगर के जतका भी हे, रूप ल देखे बर, विदेह नगर हे, लेकिन रूप ल देखे बर ललाइत हे कि जौन कुंवार हे तौन हमर बेटी के संग में भांवर किंजरही। धन्य हे भगवान, धन्य हे। आवव एमा चर्चा करबो एक छोटे से भाव पुष्प अर्पण करे के पश्चात। बोल लखन सिया रामचंद्र भगवान की जय। सियावर रामचंद्र की जय। श्री गुरु चरण सरोज रज निज मनो मुकुर सुधारी। बरना रघुवर विमल जसु जो दायक फल चारी। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरा पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। सबके बिगड़े काज संवारे। माँ गौरा की आँख के तारे, सबके बिगड़े काज संवारे। सबके बिगड़े काज संवारे, सबके बिगड़े काज संवारे। सदियों से तेरी चली हुकूमत। सदियों से तेरी चली हुकूमत, गिरी नहीं सरकार। राजा, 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 आए तुम्हरे द्वार, हे गणराजा। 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 सुन लो हमरी पुकार। सुन लो हमरी पुकार, हे गणराजा। राजा, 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 राजा। आए तुम्हरे द्वार, हे गणराजा। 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 सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। वर्णानामर्थसंघानां रसानां छन्दसामपि। मंगलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। श्री तुलसीदास जी के पद कमल बारहि बार मनावौं, गुण गावौं सिया राम के हनुमत होहु सहाय। जनक सुता जग जननी जानुकी, अतिशय प्रिय करुणा निधान की। जाके जुग पद कमल मनावौं, जासु कृपा निर्मल मति पावौं। कुंवर कुंवरी कल भांवर देही, और नयन लाभ सब सादर लेही। जाइ न बरनी मनोहर जोरी, जो उपमा कछु कहौं सो थोरी। बोल लखन सिया रामचंद्र की जय। परम आदरणीय संत समाज, रामचरित्र मानस, राम माने ज्ञान, चरित्र माने कर्म, मानस याने मन। समुचित ज्ञान ले राम के कर्म ला आबद्ध करत मन ल मर्यादित रखना ही रामचरित्र मानस के मानना आहे। और ये रामचरित्र मानस के प्रथम सोपान बालकांड, जहाँ भगवान राम और माता वैदेही के शादी। मैं निवेदन करहूँ, तुमन तो शादी निपटाबो कहिके मोला सहयोग देबो कहिके कहे रहे हो का वो, कइसे उठ के रेंगथो? आज तो पहिली दिन घासी नइ लागत होही, अइसे लागथे भाई मोला। ठीक हे, एक निवेदन हे, जेला कहूँ घासी लागतेच होही, भगवान के शादी में सम्मिलित नहीं होना हे। यहू एक ठो दुर्भाग्य के बात हे, इहाँ शादी माढ़े भगवान के, हम उहाँ शादी में सम्मिलित होथन, तो एक ठो दुर्भाग्य के बात हे। जेल जेल ल जाए बर होही, हाथ गोड़ पिरात होही, घासी लागत होही, त बिल्कुल चल दुहू, मैं आलोचना नहीं करत हों, काबर काली अउ परन दिन अउ होही इहाँ, तेला बने देख लो भाई। लेकिन एक निवेदन हे, अपन अगल बगल ल कोचकहू भर मत। नहीं त खल खल ले त आ गे मन ह गा, बड़ा मुश्किल कर दिही। आवा सीधा चलथन, शादी बर बिहाव के बात हे। रामचरित्र मानस में चार शादी के वर्णन हे। चार शादी में हमी मन कथन गा, सियान मन हा कथे, "कइसे भई, हमर मन के त मन आगे, कन्हो बहू खोजे ल गे हन, अब तुमन बताव," अइसे कहिके कबे नहीं। हमर मन के का मन बबा, लइका मन हा के मन आ जाय तहन मन हे, अइसे कहिके नहीं कथन वो। उंकरे पसंद ले पसंद हे भई, तब बनही। पहिली जमाना कुछ अलग रिहिसे, जो घर बर कुल होय अनूपा, करे विवाह सुता अनुरूपा। जइसन घर दुआर हमर फभे के लइक बहू, बेटा के लइक बहू मिल जाय, सियान मन हे तउन जाय देखे, अउ लड़का जेकर पति बनना हे तेला देखना कि हमरे असन नहीं देखे गऊ। हाँ, वो बखत नहीं चले गा, कोनो चल देते तब पूछा कहि दे गा, वो बखत के जमाना में। हाँ, तभो ल भगवान के दया से अच्छा चलत भई। तब पहिली सियान मन हा लइका मन ला नहीं पूछे, जेकर बर बिहाव तेला नहीं पूछे, लेकिन जमाना अब थोड़किन परिवर्तन हो गे हे, लइका मन हा सियान ला नहीं पूछे, कहाँ गे रहे, हमन तो कोर्ट मैरिज करके आथन पापा कहि देथे डायरेक्ट। नहीं, जमाना थोड़ा परिवर्तन हो चुके हे। मैं चार ठो शादी के वर्णन एकदम संक्षेप में कहूँ, समय बिल्कुल कम हे, 40-45 मिनट के सब ल समय दे जात हे। और अब वो समय के सदुपयोग करत, तब मैं ये निवेदन करत रहे हूँ, लड़की लड़का पसंद होही तभे त बर बिहाव होही वो, है नहीं भाई? तब चार ठोक शादी में दू ठोक शादी कैंसिल हो गे, एकर सेती कि एक ठोक में लड़की लड़का ल पसंद करिस अउ लड़का लड़की ल पसंद नहीं करिस, अउ एक ठोक में लड़का लड़की ल पसंद करिस, लड़की लड़का ल पसंद नहीं करिस, दोनों कैंसिल हो गे। काकर काकर? नारद मुनि हा शादी करहूं अइसे कहिके भगवान कर चेहरा वेहरा घलोक मांगिस, "आपन रूप देहु प्रभु मोहि आन भांति नहीं पावंव ओहि," कहिके। अब भगवान हे तउन माया के द्वारा एक ठो नगर बनइस, शील निधि नाम के राजा रिहिस, विश्व मोहनी ता सुकुमारी श्री मोह बस रूप निहारी। नारद मुनि हा ओकर विचार करे बर कथे कि देख तो मोर बेटी के गुण दोष का हे कहिके, लेकिन वो हाथ ला नहीं देख के ओकर मुंह कान ला देख परिस। काकर? मोहनी, विश्व मोहनी, जेकर नामे विश्व मोहनी हे, तेकर मुंह कान ला, तोला हाथ ला देखे के हे बबा, त हाथ ला देख न, मुंह ला काबर देखे? जइसे देखिस नहीं तहन श्री मोह बस रूप निहारी, नारद मुनि के चिमटा करताल अउ बीना फेंका गे वो। हे भगवान, हे विधि मिले कवन विधि बाला। भगवान कर चेहरा भी मांग के आगे, काबर ये माई चुटई वाला ल कोन दिही, इहाँ बने बने बर तो मिलत नहीं हे, नहीं भई, त कोन दिही? भगवान के चेहरा मांग के आगे, चेहरा मांग के अइस नहीं, तहन बइठिस स्वयंवर, स्वयंवर के चयन करना, स्वयंवर के मतलब स्वयंवर के चयन करना। नारद मुनि बइठे हे, अउ तीन झिन भर ला नारद मुनि के ओरिजिनल चेहरा दिखे। एक तो वो लड़की ल दिखे विश्व मोहनी ला, अउ दू झिन भगवान शंकर के गन गिरी तेला, तहन बाकी मन ला कहीं पता च नहीं। देखिस लड़की घूम घूम के नारद मुनि के गला में जयमाला डालही कहिके वो आगू आगू में बइठे, वो फेर रेंग दे त मोला नहीं देखिस होही का लछरहा, अइसे कहिके फेर आगू में जाय। त अंततः ओकर गला में जयमाला नहीं डालिस, शादी कैंसिल हो गे। एकर सेती कि लड़का हा लड़की ल पसंद करिस विश्व मोहनी ला, लेकिन विश्व मोहनी तउन नारद ला, लड़का ला पसंद नहीं करिस, कैंसिल हो गे। दूसरइया शादी सूर्पनखा हे तउन भगवान राम अउ लक्ष्मण ला देख करके, पंचवटी सो गई एक बारा, देखी विकल भई युगल कुमारा, दोनों झिन ला देख के विकल हो गे। भगवान कर बना के रूप ला एकदम ब्यूटी पार्लर ले जइसे आथे तइसने बरोबर। नहीं गा, रुचिर रूप धरी प्रभु पहुँ आई। सजा के सज धज के आए भगवान कर जाथे अउ प्रपोज करथे कोन ला? भगवान ला। भगवान, तुम सम पुरुष न मो सम नारी, तोर बरोबर संसार में पुरुष नहीं हे। भगवान कथे बढ़िया बात हे भैया, मोर बरोबर कहाँ छो जाही नहीं भाई। लेकिन अपनो प्रशंसा वो करथे, मो सम नारी, मोर बरोबर नारी घलोक नहीं हे, अइसे कहिके। भगवान हे तउन कथे कि देख भाई, मोर कर एक झिन अउ बइठे हे दे बगल में, बइठे हे हा, अउ ओकर राहत ले मैं कइसे ढंग के तोर संग शादी करहूं? ते कुंवारी हों कहत हस नहीं, तब एक झिन कुंवारा मोर भाई अउ तेकर बइठे, जा ओकर संग बन जाही, अइसे कहिके। लक्ष्मण हे तउन कथे, सुंदरी सुन मैं उनकर दासा, मैं तो ओकर दास हरंव, मोर संग बिहाव करबे नहीं, त तोर सेवा करे लागही। तब कुल मिला के लड़की पसंद करिस सूर्पनखा, लड़का पसंद नहीं करिस भगवान ह, नहीं गा, आखिरी में नाक कान कटवा के सो शादी कैंसिल हो गे। दू शादी हे तउन सफल होइस। कदे कदे भोलेनाथ अउ माँ पार्वती के शादी, जउन ल श्रद्धा अउ विश्वास के शादी कथन, वंदे भवानी शंकर श्रद्धा विश्वास रूपिणो, ये मन श्रद्धा और विश्वास के साथ दिए तौन पहिली रहिसे, अउ ओकर बाद में अब ये भगवान राम और सीता जौन ल ज्ञान और भक्ति के शादी कथे। कोनो कोनो किहिस ये रामचरित मानस हे जी, राम और सीता के शादी ल पिछुआ दिस, भगवान शंकर के शादी ल अघवा दिस से किहिन। तो कथे भैया, अघवाए के मतलब रामचरित मानस हो या कोई वेद पुराण हो, सबले पहिली शंकर पार्वती कथा निकलथे न गा। मैं सुने हूँ अभी तक भाई, पढ़े नहीं सुनथों। कोई भी पुराण हो, भगवान शंकर और माँ पार्वती के ही कथा, ओकर बिहाव हे त पहिली होथे, तेकर बाद बाकी कथा होथे। किहिस अइसन काबर किहिन? तब भगवान विश्वास हरे, त जीव के जीवन में पहिली विश्वास होना चाहिए और जौन इष्ट देव हे तेकर प्रति श्रद्धा होना चाहिए। अर्थात विश्वास और श्रद्धा हमर जीवन में आही, तब हमर जीवन में ज्ञान और भक्ति के शादी होही, ज्ञान और भक्ति हे तब आही। ओकरे सेती एला बाद में रखिन। चलन, अभी तक ले जतका हे नहीं, ततका ला कथन नहीं, हमर गांव नहीं गा, मरौद में वो एकदम भाई बहिनी बरोबर दिखत गा। कहाँ ले एकदम खोज के बहू मांगे ते, अइसे कहि कथन, लेकिन 2 साल बाद पता चलथे कि वो भाई बहिनी कहाथे ना, ते मन तलाक हो गे। सुंदर जोड़ी नहीं बने भाई, खटरे पटर हरे नहीं गा, खटरे पटर हरे, ओला गुरेरी कसन गुरेरथे, ओला वो गुरेरथे, इसने चिसने चलथे, सुंदर नहीं हो सके। संसार में अगर सबसे सुंदर जोड़ी हे, अगर कहीं सबसे सुंदर जोड़ी हे, तो एक तो भोलेनाथ और माँ पार्वती के जोड़ी हे, जौन भगवान के कथा ला अपन पत्नीच कर गोठियाथे। हमू ला अतका दिन कम से कम 30-35 साल तो व्याख्या करत होगे सोयल वजल भगवान के कथा का। लेकिन एको दिन हम हा हमर श्रीमती ल नी सुनान कथे कहे बर, लेकिन मैं जानत हों, मैं अगर सुना देहूं, भइगे, भइगे, वो मरौद वाला मन ला सुनाबे, हमला झन सुना कहि दिही हो। नहीं सुन सके भाई। कहाँ चो जाए बर हे तो ओमन दुए झिन जाथे। अउ हमर मन के जीवन में उसने नहीं होवय। तब एक झिन सुंदर जोड़ी कोन रिहिस? भोलेनाथ और माँ पार्वती के जोड़ी तो बहुत सुंदर रिहिस हे। और दूसरा जोड़ी काकर हे किहिन तो सीताराम मनोहर जोड़ी। ये मन ल हरने वाला हे, संसार के मन ल हरने वाला ये सीता और राम बरोबर जोड़ी दुनिया में अउ दूसरा नहीं हो सके, अइसे कहि किहिन। ठीक हे, रहा सवाल अब बर बिहाव के, ये भांवर किंजरे के तैयारी हे, अउ भांवर किंजरत तेला देखे बर सब कोई हे, तौन ललाइत हे। काबर अब्बड़ मुश्किल में शादी होय हे वो, पहिली कस होतिस नहीं तब मुश्किल हो जातिस। के घांव शादी? अभी हमर पूर्व वक्ता हे तौन बतात रहिस आठ बार शादी अइसे कहिके, तब मैं आठ बार ल तो नहीं जानत हों। हाँ, सही बात हे गा, जतकी ल जानबे ततकी ल गोठियाबे रे भैया, उपराहा ल तब काला गोठिया डरबे। लेकिन कोनो कोनो पूछिन, भगवान के शादी हे, कब के हो गे गा, अइसे कहि किहिस नहीं। तब अइसे तो तात्विक रूप से माने अलग-अलग नो हे दाई, अलग-अलग नो हे। काबर गिरा अर्थ जल बीच सम कहियत भिन्न न भिन्न, बंदव सीता राम पद जिनहि परम प्रिय खिन्न। एकेच हरे, लेकिन लीला करे बर आही तब एक झिन में लीला नहीं होय। दू झिन रही तभे पाठ करत बनही, तेकर सेती दू झिन होइस ते मन ह। अउ कोनो कोनो पूछिस, भैया इंकर बिहाव हे त कब होइस? तब एक झिन कथे, अरे ओकर बिहाव ल कथस जी, विश्वामित्र महाराज के साथ चलिस जनकपुर जब जावत रहिसे, तब जावत रहिसे नहीं त बाबा जी एक ठोक अच्छा पंक्ति दिस। का पंक्ति दिस? चले हरषि मुनि, चले हरषि मुनि वर के साथा। ये जो विश्वामित्र महाराज हे तौन जावत हे ना, ते कोन हरे किहिन, त चले हरषि मुनि वर के साथा। ये वर किहिन, त उहाँ 10,000 राजा रोज के बइठत, ते मन कोन हरे? जे धनुष तोड़े बर बइठे हे, ते मन कोन हरे? तो किहिस ये ह वर हरे भैया, अउ वो कोन हरे? गोबर हे जी। नहीं गा, गोबर गणेश असन माढ़े हे बिचारा मन। उठाए बर तो आ रहिस हे, सकिस तो नहीं, कहाँ सकिस हे? एक संग भिड़ गे भूत सहस दस, एकहि बार लगे उठावन करिन अटारा। फिर भी नहीं उठिस, तो किहिस कि वर के चयन तो इहिंचेच ले होगे पहिली ले गा, ये तो लिखाए चुए हे किहिन। अउ कोनो कोनो पूछिन, भगवान राम अउ सीता के शादी अउ कब होइस गा अइसे कहिके, त कथे वो तो फुलवारी में आजकल जइसे गंधर्व विवाह नइ करथे वो, एक दूसरा ल पसंद कर दिस, अउ पसंद करिस त अपन चल ना, काय मतलब हे अइसे वाला। तब भगवान राम ला लता ओट तब सखिन लखाए, लता ओट, लता के आड़ में सखी हे तौन देखइस, कोन ला? फुलवारी में, वो जनक के फुलवारी में सीता हे तउन पूजा करे ल गे रिहिसे, दाई के आज्ञा लेके, अउ ये फूल टोरे ल गे रिहिसे, अउ कोन जनी उही दिन पूजा करे ल गे रिहिसे सीता घलोक ह। धुरिहा ल देखिस नहीं, सखी मन हे तउन कथे, एक सखी संग गई बिहाई, देखन गई फुलवारी, फुलवारी में घूमे बर गे रिहिसे, तेह राम लक्ष्मण ल देख परिस। बाप रे सुंदर, अउ सुंदर कइसे नहीं रही, सुंदरता कहूँ सुंदर करही, जे सुंदरता ला भी सुंदर प्रदान करने वाला हे, वो परमात्मा राम ला देखे हे। नील सरोरुह नील मणि नील नीरधर श्याम, लाजहि तन शोभा निरखी कोटि कोटि सतकाम। इतना सुंदर हे भगवान हा, देखिस पगली हो गे वो। कोन हा? कोन हा कथों? समझ आ दुनिया ते उधी लगा गोठियाहूं। आवत हे? ते नहीं आत हे। हाँ, वो सखी हे पगली हो गे, ओला तो भगवान ला जे देखही ते पागल होना छे। पा गे मतलब गल जाना, पा के गल जाना, ओला पागल कथे, हे नहीं भाई? पाथे ते गल जाथे, तेकर नाम पागल। सीता ल कथे, "बहिनी, बहिनी, अब्बड़ सुंदर हे वो," अइसे कथे। "कतेक सुंदर हे?" "एकदम सुंदर, हम बताए नहीं सकन, काबर ये आँखी देखे ते गोठिया नहीं सके।" ये आँखी हा देखे हे, ते गोठिया नहीं सके, अउ गोठियावत ते देखे नहीं हे। मैं कइसे बतावं अइसे कहि किहिन। तब दाई के मन घलोक लागिस, दरस लाग लोचन अकुलानी, दर्शन कर लेतेंव का अइसे कहि किहिन। अउ दर्शन भी करिस नहीं, तब देखिस का भगवान राम ल देख परिन, अउ देखिस तइसे ही दाई सीता हे तउन लोचन मग रामहि उर आनी, आँखी के रस्ता ले हिरदय में बसा लिस। कोन ला? राम ला। आँखी के रस्ता ले हिरदय में बसा लिस, अउ दीन्हे पलक कपाट सयानी, अउ पलक ला बंद कर दिस, ले कपाट ला बंद करत हँव, ते कहाँ जाबे, मोर कर ले सके। तब उही कर ले एक ठोक शादी हो जाथे। अउ आगे बढ़िस, तो आगे बढ़िस तो धनुष टूटिस। अब धनुष टूट गे, तब टूटत ही धनु होब विवाह, अइसे किहिन। कोनो कोनो कथे धनुष टूट गे, प्रण करे रिहिस राजा जनक हा, ते प्रण हा पूरा हो गे, तब उही कर ले बिहाव हो गे किहिन। लेकिन एला पूर्ण बिहाव नहीं मानिस, एला पूर्ण बिहाव नहीं मानिस। ओकरे सेती तो हालांकि प्रेम से बंध करके हमर आज बेटी बेटा मन हे तउन दाई ददा ल बिना पूछे शादी करके आथे। वो तो समाज के डर मजबूरी हे कि वो मन ला हमन हा राख लेथन, समाज वाला मन मिला लेथन, लेकिन जियत भर ये छाती नहीं माने भैया, हिरदय नहीं माने। जब तक रीति रिवाज से शादी नहीं हो जाही, जब तक हमर कुल परंपरा के अनुसार बर बिहाव नहीं हो जाही, तब तक ये हिरदय नहीं माने। बेटी तुमन अइसे करके आओ कि एक बेर लागथे, लागथे त नहीं लागे। तब ये सब्बो प्रकार के शादी ले चाहतिस त उही कर ले शादी निपट जा रहतिस। नहीं का वो कहे रिहिसे का, रावण बाण छुआ नहीं चापा, जेला रावण बानासुर असन छुए के हिम्मत नहीं रखिस। सोई पुरारी की दंत कठोरा, राज समाज आज जेहि तोरा, त्रिभुवन जय समेत वैदेही, बिनहि विचार बरहि हर तेही। ये धनुष ला, कते धनुष? सोई पुरारी, इही धनुष ला, भगवान शंकर के धनुष ला कोनो उठा के तोड़ दिही, तब बिना विचार के जानकी ओकर गला में जयमाला पहिनाही। अउ वहां कोन कोन गे रिहिस जानत हो? बिना विचार लिख दिस ना, बिना विचारे। वहां कोन कोन गे रिहिसे धनुष टोरे बर? दीप दीप के भूपति नाना, नाना बने के लइका मन गे रिहिसे। हव जी, नाना बने के मन हा वहां प्रतियोगिता में भाग ले रिहिसे, मोर से अगर धनुष टूट जावत हे तब बढ़िया हे, अइसे कहिके। अउ वास्तविक बात हे, सीता ला पाना सब कोई चाहत रिहिसे, सब कोई पाना चाहत रिहिसे, सब कोई अजमाइश, तमकि ताकि ताकि शिव धनु धरही, तमक तमक के कनिहा ल बांध बांध के जाय, परिकर बांध उठे अकुलाई, अकुला के जाय, लेकिन धनुष से तन उठत नहीं रिहिसे। कोनो पूछिस, "भैया तुमन काबर आहो?" "काबर आहो कथो जी, सीता ल पाय बर आहन हमन जी, अतेक मेहनत करत हन तेहा।" त सीता ल पाय बर सब कोई आहे। भूप सहस दस एकहि बारा, 10,000 राजा एक साथ उठाबो चल तो, अइसे कहि किहिन, तभो ल नहीं उठिस। त अब सीता ला सबो कोई पाना चाहत हे ना, वो सीता एक झिन हे, पाना सब कोई चाहत हे नहीं भाई। तुमन काबर बइठे हो, मोर समझ नहीं आत हे। ऊंघासी नहीं लागत हे? अच्छा, जोरदार ताली बजा, हमर दाई आगू में हे, ऊंघासी नहीं लागत कहत हे। तोरे बर बर भगवान हे, तो नहीं ते आधा घंटा बर ऊंघासी झन लागतिस कोनो ला। तब सीता ल पाना चाहत हे, आप मन कोन ला पाना चाहत हो? सीता ल खोजत हो का सब कोई? हे नहीं भाई, सीता कोन हे? श्री हरे, लक्ष्मी हरे। त लक्ष्मी बर तो सब मरत हे, रामायण वाला मन घलो गाड़ी मोटर के पुरतीन हो जतिस, तान नहीं लागतिस। हे नहीं भाई, लक्ष्मी के चाह में भाई कोन अइसन आदमी हे जउन लक्ष्मी के चाह नहीं रखे? सीता लक्ष्मी हरे। सीता हे तउन का हरे, हर एक आदमी हे तउन सुख के साथ साथ शांति खोजथे, ओकरे सेती सुख शांति लिखे हे। सुख तो मिल जाथे, लेकिन शांति नहीं मिले। गरीब आदमी ल एक आध दिन जे ह खोड़रा खटिया में सुतइया हे, तेला डनलप के गद्दी में सुता देना, अच्छा तो लागही, बाप रे, एकदम लुसलुस ले लागत के लागही ओला, लेकिन रात भर नींद नहीं पड़े ओकर। तो सुख के साथ शांति खोना जरूरी हे। और ये सीता कोन हरे किहिन, तो शांति सीता समान ही था। ये दाई सीता हे तउन शांति के स्वरूप हरे, तेकर सेती शांति के खोज में लगे हुए ज्ञानी जन मन हे तउन। भक्त मन हे तउन काला खोजत हे, दाई सीता जी ला खोजत हे। काबर? तो दाई सीता हे तउन ज्ञान भक्ति वैराग्य जेनो सौंहत धरे शरीर, साक्षात भक्ति हरे। तब भक्ति ल काबर खोजत हे किहिन? तब भगवान हे तउन स्वयं कथे संवरी ल, ये संवरी, ते अब्बड़ अकन ल गोठियाएस वो, लेकिन मानव एक भगति कर नाता। मैं ह जेकर जीवन में भक्ति रथे, ओकरे से नाता रखथों। तब भक्ति के माध्यम से भगवान हे तउन मिलथे, भक्ति के माध्यम से भगवान के कृपा हमर ऊपर बरसथे। त हर रूप में दाई सीता ल सब कोई पाना चाहथे, लेकिन आज देखो, एक ज्ञान हे तउन भक्ति ल पाना चाहथे, लेकिन भक्ति ल पाए बर घलोक बहुत अकन चीज ल पार करे लागथे, तब जीव के जीवन में भक्ति आथे। लेकिन कैसे भक्ति आथे, एक छोटे से भाव पुष्प अर्पण, पुनः चर्चा। बोल लखन सिया रामचंद्र भगवान की जय। प्रेम से बोल भरत प्रिय राम, राजा रामचंद्र की जय। मन मोरे नाचे, मन मोरे गाए, फूल ले समाए ना। माँ सीता भक्ति हे, भक्ति हे तो भगवान ल मिलिस कब? तो अंतःकरण में चार चीज हे, मन, बुद्धि, चित्त, अहंकार। हमरो जीवन में भक्ति के प्राप्ति होही कब? तो एला थोड़ा ध्यान से सुनना चाहन कि मन, बुद्धि, चित्त अउ अहंकार के ऊपर हम विजय हासिल नहीं कर लेबो ना, तब तक से जीव के जीवन में भक्ति नहीं आवे। भगवान राम हे तौन विश्वामित्र महाराज के साथ में जैसे ही निकलिन यज्ञ के रक्षा के लिए, तो सबसे पहली दिखाथे राम, वो देख कैसे कहिके नहीं, भगवान राम हे तौन देखिस त कोन दिखे कि ताड़का दिखिस। ताड़का ला जैसे देखिस भगवान राम हे तौन एकहि बान प्राण हर लीन्हा, दीन जानि प्रभु निज पद दीन्हा। ताड़का कोन? मन के समस्या हे। मन के समस्या ला दूर करिस भगवान, थोड़ा आगे गिन, तो जैसे ही आगे गिन ना, तब बड़े जन पथरा पड़े रहय, गौतम नारी श्राप वश उपल देह धरि धीर, चरण कमल रज चाहति कृपा करहु रघुबीर। ये बुद्धि के समस्या हे। बुद्धि में जड़ता आ गे रिहिसे दाई अहिल्या के, भगवान हे तौन अपन चरण रज के माध्यम से ओला उत्थान कर। मन के समस्या दूर होगे, बुद्धि के समस्या भी दूर होगे। अब इसका अहंकार के समस्या, तो अहंकार का चीज आय? ये धनुष ही तो अहंकार हरे। तो अहंकार हे तो जब तक जीव के जीवन से नहीं चले जाही ना, तब तक से जीव के जीवन में भक्ति नहीं आवय। तो अहंकार ला भगवान राम हे तो लेत चढ़ावत खेंचत गाढ़े, काहू न लखा देख सब ठाढ़े। भगवान राम हे तो धनुष ला तोड़ के ओकरो समस्या ला दूर करिस। अब एक ठो समस्या अउ बाँच गे, काकर? तब परशुराम जी महाराज, परशुराम जी महाराज हे तौन आथे, जौन चित्त के समस्या कहे जाथे, वहू ला भगवान हे तौन अनुनय विनय करके ये चित्त के समस्या ला दूर करिन। तब भगवान राम और सीता हे तौन एक जगह भांवर किंजरे बर तैयारी हे और एक जगह भांवर किंजरत हे कोन हा? राम और सीता हा। तब वो जनक हे तौन मंडप बना हे, तेकर बाद राजा जनक हे तौन मंडप बना हे, जिहां राम और सीता हे तौन भांवर घूमत हे। राम और सीता के शादी करना हे त हमू मन ल एक ठो मंडप बनाए लागही इहां। इहां हमन ल मंडप बनाना पड़ही। अगर ज्ञान और भक्ति के शादी करवाना हे तो दाई सीता हे तौन आगे आगे हे, भगवान राम हे तौन पीछे पीछे हे, देखइया मन हे तौन देखत हे, बाप रे, एक टक लगा करके देखत हे। अब भांवर किंजरई हे तौन दिल लगा वाला हे नहीं भाई। एकर पहिली में दाई सीता ला हंसनी कहि दिस, हंसनी के बच्चा बरोबर अइसे कहि किहिस ओला। तब हंसनी के बच्चा नानू के फुदुक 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 रेंगत हे, भांवर किंजरथे नहीं त आजकल के लइका मन नहीं, बरोबर 5 मिनट नहीं लागे, दंगर दंगर रेंग देथे गा। हव नवा, दंगर दंगर रेंग देथे भाई। हमर जमाना मन में कइसे चले, ले एकदम खुरचे असन, खुरचे असन, उहिच कर पाँव ला आगे पीछे, खुरचे असन, खुरचे असन रेंगे न गा, तब थोड़ा बने लागे। एक तो घुप घुप ले मुड़ ल तोपे रहय, अब त हादे कर मुड़ ल लगा दे रही, आगू डार बटर बटर देखत रथे नहीं गा। तब हमर जमाना में ज्यादा नहीं रेंगे नहीं बंटी भाई, तोरो बर बिहाव होही त तोहू ल पता चलही। तब हमन हा नख में खोंटन न वो, चल न जल्दी जल्दी रेंग। कार कभू देखे दुखाय नहीं रहन बिचारी ला, पहली बार भांवर किंजरत हन, पहली बार अभी असन कहाँ पावे, त नख में खोंटन ओला, एड़ी ला, तब कई झिन के नख बड़े बड़े रहय वो बबा, लड़का जात मन के, त वो लहू आ जाय ना वो, लहू आ जाय भाई, टार अलकरहज, त बर बिहाव हो नहीं दे, अलकरहज खोंटे ते नख में एकदम ऐसे। नहीं, त उसने किसम के चले धीर लगा के, धीर लगा के, अउ ओती गाना गवैया मन हे तौन गावत हे, एक भांवर पर गे, एक भांवर पर गे, में दुलरू तोरे बदन कुंबला, मड़वा में दुलरू तोरे बदन कुंबला। एक भांवर पर गे, दुई भांवर पर गे, ओ मड़वा में दुलरू, ओ मड़वा में दुलरू, मड़वा में दुलरू, तोरे बदन कुंबला। भांवर पर गे, दाई चारे भांवर पर गे, दाई पांचे भांवर पर गे, दाई छे भांवर पर गे, दाई साते भांवर पर गे, मड़वा में दुलरू तोर बदन कुंभला। मड़वा में दुलरू तोर बदन कुंभला। धीरे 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 भांवर घूमत हे, देखइया मन हे तउन देखत हे। अब पहिली अउ अब में अब्बड़ अंतर हे ना, वो पहिली के मउर अउ अब के मउर मन में अब्बड़। हमर बखत छीन पत्ता वाला चले, छीन पत्ता वाला, त अच्छा घलोक लागे गा, छीन पत्ता वाला मउर चले नहीं। त अब भई बेटी ह दाई घर ल छोड़त हे, 16 सावन बीत गया बाबुल की अंगनाई में, नहीं गा? 16 साल, पहिली 16 साल रहिस, अब 18 साल, अब 21 साल शायद हो गे, तइसे लागत हे ना गा, 21 साल। काबर पढ़े लिखे के जमाना हे, पहिली पढ़े लिखे नहीं, गांव के स्कूल रहे, चौथी पांचवी तक ले पढ़े, तहन बेटी जान गोबर बिने बर नहीं, धान लुए बर चलना सीखे रहिबे बेटी, त तोर ससुर सास घर कमाबे सीखे, कमवाए वोला। लेकिन अब तो डायरेक्ट पढ़त पढ़त ही में आधा उमर खतम हो गे हे। तब ओकर सेती गांव छोड़त हे, संगी सहेली छोड़त हे, त नोनी मन हे तउन कभू कभू रोय, नहीं दाई, दाई घलोक कथे, तैं पहुना बन गे। ये निपटाए बर कि तब काय करूं, निपटात हों। तैं पहुना बन गे, आज ले हमर बर बेटी पहुना बन गे। तैं पहुना बन गे, आज ले हमर बर बेटी पहुना बन गे। बेटी पहुना बन गे। जा बेटी, सास ससुर के सुंदर सेवा बजाबे बेटी। पहुना बन गे। आज ले हमर घर ले जात हस बेटी, सगा बन गे बेटी। दाई हे तउन पोटार के रोवत हे। बेटी हे तउन कथे दाई, आज मोर घर में अतकी दिन के रिहिस दाई। बेटी हे तउन सुसक सुसक के रोवत हे। बेटी हे तउन सुसक के रोवत हे, आप कथे का रोवत रहे वो। तो रोवत रहे ना, तो आँखी कान में आंसू हे तउन बोहाए, आंसू के साथ में अउ कुछ भी बोहा जथे नहीं भैया, आप मन समझथो। तब ये झालर वाला मउर रहे नहीं गा, हमर जमाना में तो अंदरे अंदर ढेड़िन बर रहे, बेटी ढेड़िन मन पोंछे वो, तब पोंछत बन जाए, है नहीं भाई? तब वो जमाना के मउर हरे, अउ आजकल के मउर मन ला देखबे नहीं, एक तो अतकी जर रही, ज्यादा बड़ नहीं रहे। लड़का मन के थोड़किन अउ नहीं ते हथेलिया के चक्कर रही, अउ लड़की मन के हा बिल्कुल छोटे से, अउ वहू ल माथ में नहीं बांधतिस वो, तो या चेथी डार कनपट कर बांधे वो। दाई ल देख के रोवत रथे। अच्छा दीपक फंसायस मोला। दाई ल देख के रोवत रथे, दाई, मोला मत भुलाबे दाई। नहीं भुलाऊं बेटी, नहीं भुलाऊं बेटी, तोला भुलाऊं बेटी मैं, मोर करेजा के टुकड़ा बेटी। रोवत रथे। तब आजकल वो लइका हे त रोवत हे, संगी सहेली छूटे कहिके, दाई ददा छूटत हे कहिके, अकस्मात रोना आ जथे। अरे वो तो अइसन बाप जे जिंदगी में कभू नहीं रोवय। बेटी के सगाई के दिन से लेकर के बेटी के पानी ग्रहण करत तक ले जे बाप कुरिया में खुसर के चुपचाप रोना आ जथे। बेटी आते जात रोवत हे, लइका मन रोवत हे, त फोटो वाला मन, फोटोग्राफर मन चल दिही नहीं, त स्माइल प्लीज कथे। अरे वो रोवत हे पगला, दिल हे तउन टूटत हे ओकर, अउ ते स्माइल प्लीज, त रोही ते कइसे हाँस दिही? नहीं वो, नहीं हाँस सके। कैमरा वाला मन स्माइल प्लीज अइसे कहि कथे, तब ढेड़िन कथे, एक कनिक दांत ल अइसे कर दे न बेटी, अइसे कथे। त दांत ल उसने करथे ढेड़िन हा। अब दूसरा ल अइसे कर दे कही त खुदे पता नहीं लागथे वो। लइका मन ल आ, आ, अइसे कर दे कबे त लइका मन ल आ कबे त तोरे मुंह पहिली उली, है नहीं भाई? त ढेड़िन हा बेटी अइसे बेटी अइसे के त ओकरो फोटो आ जाथे ढेड़िन मन के, है नहीं भाई? तो इस प्रकार हवे। अब आजकल के फोटो खींचइया मन बर मोर यहाँ बहुत एकदम सत्य घटना है। टीचर हे गा, शिक्षा कर्मी हे बहू हा। तब अब वो पढ़े लिखे, वो शहर ले आए, कटघोरा बिलासपुर ले, लइका इंजीनियर हे त बताना तो नहीं चाहिए जगह, लेकिन बड़ा ताजुब वो जगह लगे दीपक भाई। अब फोटो खींचइया मन हा नेंग नत्ता होथे तान कमरा में जाके का पोज नहीं कथे वो, उसने त कथे का बिंदु? हाँ, एकरो बिहाव हो गया है भाई अभी के मई में। तब पोज खिंचवाथे वो पूरा परिवार के साथ में, नहीं त लड़का मन ऐसे वाला त ऐसे वाला। अब आजकल के लइका मन के जानथस नहीं भाई। त हमर घर बहू ला उसने की सोफा सेट में बैठे रहा, बैठक कमरा में बिंदु। और प्लीज स्माइल करिए ना थोड़ा सा। और कितना हंसूंगी ऐसे कि कितना दबाइस नहीं, वो कैमरा वाला निकल गई। भगवान कसम का रामायण के जगह में बैठे हूँ मैं, झूठ नहीं बोलो। त भाई एक तो बिचारी दुख में हावे, अउ ते घेरी बेरी एक आध घाव के बन जाथे स्माइल प्लीज, अउ ते घेरी बेरी घेरी बेरी स्माइल प्लीज, स्माइल प्लीज ऐसे कही कहत हवे, अउ एक आँखी चपक कैसे चपकत हस के ह, अच्छा बात थोड़े होगा। तब ऐसा ढंग के होथे। मैं ये कहना चाहत हूँ, भांवर किंजरत हे, सब कोई ला अच्छा लागत हे, लेकिन दाई ददा ला रोना आ जाथे, परिवार ला रोना आ जाथे। भगवान राम और सीता हे तौन भांवर किंजरत हे। बाबा जी लिखथे, अरे मैं का उपमा बताऊं एला, कैसे लागत कहिके, जाई न बरनी मनोहर जोरी, जो उपमा कछु कहौं सो थोरी। अगर ऐसन जोड़ी ला काकरो उपमा देवत हों, ऐसे बरोबर दिखत हे कहिके, त फेर छोटे हो जही। और राम सिय सुंदर परछाई, जगमगात मणि खंभन माही। मंडप ऐसे बना हे, राजा घर मोती का दुकाले हे नहीं भाई। तुहर हमर असन घर तो भले एक एकड़ बाद में बेचा जाही, बेचा जाही। डीजे वीजे लगाबो गा तब बनही, त दफड़ा बाजा में नहीं बनही रे। नहीं बने न गा, दफड़ा बाजा नहीं लेगन, वो एकदम बैंड बाजा लेगबो, डीजे वीजे में नाचत नचात जाबो। हमर संगवारी मन पिया खवैया कहि देथे आजकल के टूरा मन। हव गा, अउ उसने करथे घलो। काबर? वो मन तो बेरा ल नहीं जाने, मात्र वो परघाई ततकी भर भर रही तन लड़घा जाथे। परघाई ते लड़घाई सो मन। घर आ जाथे, कहाँ हे बरतिया मन जी, चलो न खाए बर। नहीं भैया, वो मन तो सब घर चल दे के लागथे, हाथ पाँव जोड़े लागथे घर वाला ला। पहात ले रही कबे नहीं, तहन बिल्कुल पहात ले नहीं रहे वो मन हा। सब कोई अपन अपन घर रेंग देथे। त मोर कहे के मतलब ये हे कि आदमी हमर असन छोटे परिवार के मन घलो भले घर कुरिया बेचा जाए, लेकिन देखाए में कमी नहीं होना चाहिए, ऐसे कहिके। त राजा घर हरे, बाबा जी लिखथे, जगमगात मणि खंभन माही। दू ठीक अउ फायदा हे, वो बर बिहाव करबे त जेकर नहीं होय, तेकर मन ल बताबो भाई। बिंदु, तोर बर बिहाव होही नी नोनी, त दू ठीक फायदा हे, काकरो पाँव परे नहीं लागे ना गा। मोला तो उसने कहा गा, मैं हा मौसी मन अइस नहीं, तान पाँव परत रहे, मौसी पाँव परत हों, वो कतका बेरा होइस कहिके। त दाई रोक दिस, नहीं बेटा, ते राजा हरस, अभी पाँव झन परे से कहा भाई। त अभी एक्के दिन बर रहे हों राजा बने बर मैं हा, ज्यादा दिन ले नहीं रहे हों, बाकी दिन तो परजा चे भाई गे, ओकर ला सुन, एला लान देबे जी। मोर बर एक ठो हार घलोक नहीं रहता, भैया गारी दी होत, भैया गारी दे कहीं करे, एक ठो हार लेबे त बनी, तब काय करबे? ओकर हिसाब से नारी विवश नर सकल गोसाई, नाचे नट मरकट की नाई। त मोर कहे के मतलब ये हे कि जो हमर मन के रीति रिवाज के हिसाब से त अतका हमन आय करथन, तो राजा घर तो जगमगात मणि खंभन माही, जगमिग जगमिग करत हे, खंभा मणि हे तो लटके हुए हे, मनहु मदन रति धरी बहुरूपा, देखत राम बिहाव अनूपा। जानो मानो कामदेव और रति हे तो साक्षात उहाँ विराजमान हे का, रूप धर करके आगे का, ऐसे लगत हे। एकरे सेती आदमी मन हे तौन दरस लालसा सकुच न थोरी, प्रगट दुरत बहोरी बहोरी। और दरस के लिए, दर्शन परसन के लिए आजकल तो नहीं, बिहाव बर में जाबे नहीं, वो तो एक ठो नेंगाज भरता है। मोला त लागथे भाई नेंगाज हरे तइसे लागथे। दाई ला धर रबे गा, 1900 रुपया कोपरा ल स्टील वाला ल धर के जाबो, है नहीं, हमर सन गरीब आदमी हो। त कोपरा ल धर रबो नहीं, त बड़े जन वाला ल दे, बड़े जन दिखत दिसने वाला तब बनही। नान मुन कही 300-400, नहीं भैया, वो नहीं, बड़े जन वाला ल देन गा अइसे कहिके। अब उहाँ टिकबो कहिके जाए रथन, दाई डोल टिकबो जइसे भी बनही कहिके, त उहाँ त अभी बरात ल परघात हे भैया। तब हमर मन के गैर भैया, वो छोड़ छोड़ के आवत हन, छोड़ छोड़ के आए लग जथे, ओतका बेर हमन ला दुल्ही अउ दूल्हा घलोक देखे के नसीब नहीं होय। नहीं भैया, बड़ा इच्छा लेके जा रथन। अरे बहू मांगे जी, शहर में मांगे हे, कइसने हे ते, कन्हो दमांद देखे बर जात हे। अरे बड़ मंडल घर के हरे कथे भाई, उंकर घर कार वगैरह सब चीज हावे, कइसने तेला देखबो कहि जा रथे, लेकिन जाथे त इच्छा पूरा नहीं होवय, वापस आए लग जथे। चल भैया, रात होथे, लोग लइका मन घर डहर, अइसे वाला बात हो जथे नहीं गा, सब कोई लहुट जथन हमन हा। लेकिन इहाँ दरस लालसा सकुच न थोरी, प्रगटत दुरत बहोरी बहोरी। यहाँ सब कोई हे त दर्शन के लालसा में। और दूसरा बात, संकोच भी हे, संकोच, प्रगटत दुरत बहोरी बहोरी। एक तरफ संकोच भी हे, तभो ले वहू ल छोड़ के आगे बढ़त हे दर्शन के लिए। और भये मगन सब देखनिहारा, जनक समान अपान बिसारे। जनक ह घलोक, जउन ल विदेह राज कथे, कभू नहीं रोए रिहिस होही गा, मोला लागथे एको जगह वर्णन नहीं मिले जनक के रोए के बारे में। कभू नहीं रोए रिहिस हे, लेकिन जब विदा करिस ना, जनक हे तउन जब पानी ग्रहण करे के बाद विदा करिस, तो अपन देह ल भुला गे। तेकर सेती कवि तउन लिखे ल पड़ गे, नाम हे विदेह, लेकिन आज लगिस हे देह के सुधि ल घलो त्याग। विदेह, विदेह पन जान। ये सचमुच आज विदेह लगत हे। रो परिस बेटी के ममता में, वो जनक जी महाराज हे तउन चुपचाप रोवत हे। ओकरे सेती तो कथे का, मैं गाना वाना ल घलो गा गा चलाहूँ। अउ मंडली नहीं आहे का अभी? दाई तोर रोवत हे महल में, दाई तोर रोवत हे महल में, कि ददा तोर रोए घर मा। दाई तोर रोवत हे महल में, दाई तोर रोवत हे महल में, कि ददा तोर रोए घर मा, कि ददा तोर रोए घर मा। अइसने सैया निरमोहिया, अइसने सैया निरमोहिया, कि चलो चलो कहिथे बरा, चलो चलो कहिथे बरा, चलो चलो कहिथे बरा। दाई हे तउन रोवत हे, सब सुंदर चलत हे, भांवर हे तउन होवत हे, प्रमुदित मुनिन भांवरी फेरी, नेंग सहित सब रीति निवेरी। जो जो नेंग बीच बीच में नहीं लागथे वो, तुंहर मन सिंघोलिया वाला चलथे त नहीं चले? चलथे? कइसे तुमन ला अच्छा नहीं लागत हे वो? एक तो मैं कभू गावत नहीं रहे हूँ, तुंहर गांव कइसे कइसे मैं गावत हूँ। चल भैया, मतलब बने लाग जात, लाग जाए कहिके, तब तहू मन जावत हो, लेकिन टिकावन ला छोड़ दूँ 10-20 रुपया नहीं गा, बहुत जरूरी हे भाई, कहीं नहीं, कम से कम टिकावन ला छोड़ दूँ वो दाई वो। चलो, एती ना घूमत हे, नेंग ह अपन अपन परिवार, अपन अपन जाति में जइसन ढंग के होथे, तइसने होथे। हमर मन में सिंघोलिया वाला हरन, सील वाला सिस्टम तो सब साकोचार चलथे, तेन चलथे नहीं वो। तब सिंघोलिया वाला नेंग कर, नेंग सहित सब रीति निवेरी, जइसन जइसन नेंग हे, तइसन तइसन उंकर नीति के हिसाब से उहाँ शादी हे तउन होवत जात हे। अब आगे बेरा का, राम सिय सिर सिंदूर देही, शोभा कही न जाति विधि केही। सिंदूर दान के बेरा होगे। राम सिय सिर सिंदूर देही, भगवान राम हे तउन सिंदूर लगइस। कदिहां लगाथे वो सिंदूर ला? सेंदूर ल कदिहां लगाथे से कथों, तुंहर बिहाव होथे कदे कर ले चालू करिस हे? नाक ले, है नी भाई? नाक ले लगाथे, है नी? तेम कभू मेटाए झन कहिके। लेकिन अब थोड़ा कलयुग में थोड़ा दूसरा होगे, पहिली नाक तक ले सेंदूर राहय गा। अउ धीरे धीरे नाक ह छूट गे। अउ ओकर बाद में माथ में तब सेंदूर ला बने नहीं भरतिस वो। सेंदूर ला भरे नहीं भाई, आजकल समझ नहीं आवे काबर सेंदूर नहीं भरे, काबर एलर्जी हे मन ल ते। हाँ भाई, सेंदूर से काबर एलर्जी हे? दाई सीता हा पूरा बकबक ले भरे रहय। हनुमान जी देखिस, दाई ते अइसे काबर लगा हस कहिकिन, त बेटा ये सेंदूर हे रे, अउ एकर लगाए से जतकी लंबा लगाबे ना, त पति देव के आयु हे तन ओतकी लंबा रथे, दीर्घायु होथे, अइसे कहिकिन। तब इसने दाई, तब मैं तो पूरा शरीर में सेंदूर लगाहूं कहिके उही दिन ले हनुमान जी महाराज त सेंदूर लगाथे। अउ आजकल हर चीज एकदम शॉर्टकट हो गे, समझ नहीं पड़े, गोठियाबे त गोठियाल नहीं भाई। हव, अब सेंदूर लगावत हे, तब आजकल कुमकुम लगाथे, ठीक हे, कुमकुम लगात हो, लेकिन दाई मन हे तौन बीच मांग ला, बीच मांग में नहीं भरे वो सेंदूर ला। अब यहाँ इसमें तौन पुप निकाल के तो कोरथे, पुप कथे का उसने ला, पुप कथे तुम, पुप कथे बिंदु। तब पुप निकाल के कोरथे। काबर कोरथे पुप निकाल के? काय कथे बता दे भी, फेर हाँसत हो तुमन। पप, अच्छा, हाँ, पप कथे वो। हाँ, पप, सॉरी, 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 है नहीं भाई? तब पप निकाल के कोरथे। काबर पप निकालथो बेटी हो तुमन? हाँ, ओकर तो एक ठो कारण हे कि नान नान में चुंदी पाक गे हे, डाई लगावत हे, आधा चुंदी झर गे हे। सही त आय गा, आधा चुंदी झर गे हे। सातवीं आठवीं पढ़त तहु नोनी मन के चुंदी ल देखबे नहीं, पाक जा रथे। तब वो गनीमत, पहिली के जमाना नो हे, अब के जमाना में डाई करे के आगे ते पाक पता नहीं चले, धोखा खा जाथे लड़का मन, नहीं वो नहीं अच्छा हे अइसे कहिके। अरे ओकर आधा चुंदी पाक गे पगला, पहिली कस होतिस ते नहीं मांगतेन हमन। नहीं गा, तब आधा चुंदी झर गे हे, तब पप निकाल के कोरे हे, तब मांग ले कते कर भरही, ले न बता ना। मांग ले भरत नहीं हे। तब कई झिन मन काय करथे, यह दे कर मांग ले, यह दे माथा में भरथे वो, त तोर तो मांग वो पूरा रिजेक्ट हो गे गा। रिजेक्ट नहीं हो गे वो, मांग में भरतेच नहीं हे ते हा, यह दे कर वजन मन चंदन लगाए कर भरथे वो मन हा। अउ कोन जनी भाई कइसे लागथे ते बहिनी मन ला। हम तो हमर लोग लइका मन ला कथन, बेटी माथा भर में मत लगाहू रे, अइसे कहिके। भगवान हे तो तुमन ला पति काय कथे, हेमातिन दे हे, बढ़िया पति के नाम से सेंदूर लगाए करो कहिके। अउ वहू धीरे धीरे कम हो गे हे। तब माथा में लगात रहिस ना, तब यह दे डार, कई झिन यह दे डार अइसे टूरा मन बरोबर कोरथे ना वो मांग ला। सही त हे, लड़का मन बरोबर कोरथे गा। हमर जमाना में नहीं चार दिन चले, हिप्पी कटिंग आ रहा हे, अब तो हिप्पी कटिंग नंदा गे। ये बंटी भाई खोपा वाला भर दिखाथे कनिक। तब हिप्पी कटिंग वाला रहय, तब अइसे अइसे हमू मन कोरन, ओ बखत अइसे वाला नहीं चले। हमर गांव ग्राम सत्ता में, राम सत्ता गात रहंव नानुक में ना, तब सब कहा, "अरे यार, आले खूंटा के मन के कटिंग अलग रथे," अइसे कहा, त सोच कोरन जी हमन हा। तब वो बखत मांग वांग नहीं उतरे वो, तब धीरे धीरे ना हिप्पी कटिंग नंदइस ना, तब एकर मांग उतारथन। ये लड़का जात मन ला फबथे है नहीं भाई। अब ये भले खोपा रख दे, अच्छा दिखत भाई, जोरदार ताली बजा दे तो बेचारा भाई। तब मोर के मतलब अब लड़का बरोबर अइसे कोरे हे, तब हिचकन नहीं लगातिस अपन बंधन या तो कुमकुम जो भी भरथे तेला, त ये वो मांग यहाँ करे, मांग एकदम बिल्कुल खाली परिया परे हे ना मांग ह, यह दे कल्ला लगाथे। तब मैं निवेदन करत हूँ, अतेक शॉर्टकट मत करे करो कथों। ज्यादा शॉर्टकट अच्छा नहीं होय नहीं गा। कुछ तो नियम ला चलाना चाहिए, कुछ फभे के लिए काम करना चाहिए। अब बिन फभित के करबे त अच्छा बात नहीं है। यहाँ भगवान राम हे त सिंदूर भरथे काकर, राम सिय सिर सिंदूर देहि, शोभा कही न जाति विधि केहि। बड़ा सुंदर शोभा देवथे, शोभायमान देथे। अभी भी सिंदूर के चलन नहीं, बेमेतरा डहर हावे। साजा मन डहर ओती कुमकुम नहीं लगाए। का है, मैं हार्वेस्टर में 8-9 साल ओती जात रहे हूँ, तब देखों नहीं तो वहाँ बंधन वाला चलथे अभी भी। पहिली सियान मन ह डबिया में सूत ल निकर रहय वो, बंधन घोर रहय। हमर दाई मन के देखन भाई, ये नान नान डबिया में इसने घोरे रहय। का हर दाई का बंधन है बेटा, अइसे का है? तब अइसे वाला करे, त अब अभी तक ले ओतिक मन लाली वाला कुमकुम नहीं लगाए। तब मोला लागिस इही मन देवी हरे ददा, हमर डहर के मन तो थोड़ा थोड़ा देवता लहुट के अइसे कहिके लागथे। आवा, एक भजन पुनः चर्चा, बोल लखन सिया रामचंद्र भगवान की जय। बोल श्याम रामचंद्र की जय। बड़ निक लागे राम कहानी, बड़ निक लागे राम कहानी, जेकर शीतल छइहां, छिन भर पल भर उड़ जाही गा, ये पिंजरा ले मैना के गाली भैया ना। ते सिया राम राम, ते गाली दीदी मोर, ते सिया राम राम। बड़ निक लागे राम कहानी, बड़ निक लागे राम कहानी, जेकर शीतल छइहां, छिन भर पल भर उड़ जाही गा, ये पिंजरा ले मैना के गाली भैया ना। ते सिया राम राम, एक ठोक नेंग ह बाँचे हे, 1 घंटा 7 मिनट हो गए। प्रतियोगिता का समय पूर्ण हो गया है, स्वतंत्र है। नहीं, एक ठो मंच अउ नहीं जाहूँ, एक ठो टिकल करहूँ अउ टिकल, हाँ, दो ठो भजन सुना देथंव। एक ठो बाँच गे, कार मोला जरूरी असन लागत हे। का हे, सबो नेंग जोग हो गे वो। अउ हाँ, दू ठिक भजन गाय ल कहात हे, मंडली अवइया हे, तेकर इंतजार के सेती मैं समझत हूँ बात ला, लेकिन एक ठो मंच महूँ ल जाए बर हे, तेकर सेती निवेदन भी करत हूँ। अउ छोटे भाई हे तो समझही अइसे कि मोला लागत हे, अउ समझ घलोक गे। अब मैं एक ठो नेंग ल अउ बाँच गे हे, उही जरूरी हे भाई। का हे, बर बिहाव होथे नहीं वो, तब बर बिहाव होए के बाद में गाना गाए बर घलोक जाए रथे, जे कभू नहीं गाए त चल न, चल न बहिनी, चल न गाबो त हमला नहीं आते, ये कइसे कइसे लागथे, अइसे नहीं कहाथे। तब लजाए सन करथे, तभो संग दे बर कम से कम गाथे। तब मैं एक ठो आखिरी गात हूँ भाई, अब तुमन ला कोनो लागी नहीं, त तहू मन ह दया कर दू। का गाना, बर बिहाव होथे नहीं, तब इही धरम ले धरम हे वो, अओ मोरे दाई, तेरे धरम नहीं तो पाप हे वो, अओ दाई, तेरे धरम नहीं तो पाप हे वो। गाना गावथे, तभो ले नहीं, पइसा कौड़ी नहीं धरे, ओकरे सेती मैं चिल्लर 1 रुपया धर लेके हूँ, ते माने नहीं जी, अइसे के नहीं लागथे। तन आखिरी में नहीं दे ल धरे नहीं, नहीं छूटत हे ओकर हाथ त। गाना गवइया ल पइसा देहू, अओ मोरे काका, गाना गवइया ल पइसा देहू। गाना गवइया ल पइसा देहू कथे न, त काय करे, 10 रुपया घलोक निकाल के दे देथे। इस प्रकार इतना दहेज दे अंतिम में कि महाराज दशरथ हे तौन कथे कि भाई धीरे बांधे, अभी राम के शादी होइस हे, ओकर बाद में भरत जी महाराज के मांडवी के साथ में होथे, कुशध्वज के बेटी के साथ में, ओकर बाद में उर्मिला के शादी ला लक्ष्मण के साथ करथे, जौन सीता के छोटे बहिनी लागे, ओकर बाद में शत्रुघ्न के सुकीर्ति के साथ करथे। इतना दाइज डोल, इतना दाइज डोल, लेगत नहीं बने तिसने। तब जतका दाइज डोल दिस ना, तेला दशरथ हे तौन सब ला बांट दिस वापस। इतना। अउ आवा, पीला बत्ती ल कृपा करिस हे। अंतिम भजन, अउ अंतिम भजन के बाद आप मन के मन से हम सादर विदाई लेबो। बोल लखन सिया रामचंद्र भगवान की जय। बोल श्री रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। जतेक झन बैठे भैया दीदी मन से निवेदन हे, आप मन के समक्ष एक होली गाना, तो ओकर पहली जयकारा हो जाए एक बार भगवान श्री कृष्ण राधा जी के नाम में। बोल राधा कृष्ण भगवान की। सुंदर प्रस्तुति। आनंद आया कि नहीं आया? मजा आया कि नहीं आया? आया ना? सभी वॉलेंटियर्स ध्यान दें, जितने भी प्रज्ञा मानस परिवार की वेशभूषा में हैं, तत्काल मंच पर अपनी उपस्थिति प्रदान करेंगे। प्रज्ञा मानस परिवार के सभी वॉलेंटियर्स, जहां तक आवाज जा रही है, तत्काल मंच पर पधारेंगे। और मुझे भी बहुत आनंद आया कि आनंद आया इतना कि बता नहीं सकता, कि आनंद आया इतना कि बता नहीं सकता, और गदगद हुआ हृदय कि छुपा नहीं सकता। और भावों की भाषा को समझ सको तो समझो सिन्हा भैया, और भावों की भाषा को समझ सको तो समझो सिन्हा भैया, क्योंकि हनुमान की तरह मैं सीना चीर के मैं दिखा नहीं सकता, दिखा नहीं सकता। और उजड़ी उजड़ी सी हर सांस लगे बिंदु बहन, उजड़ी उजड़ी सी हर सांस लगे, जिंदगी राम का वनवास लगे। आपके भजन है बहती हुई नदियों की तरह, आपके भजन है बहती हुई नदियों की तरह, मैं देखूं तो मुझे जोरों की प्यास लगे, जोरों की प्यास लगे। और लीजिए, सुनकर आपके प्रेरक वाणी, सुनकर आपके प्रेरक वाणी श्रोतागण हर्षाए हैं, और कुछ भावुक भक्तों के मन में, चेहरे पे, और कुछ भावुक भक्तों के चेहरे में मुस्कुराहट आए हैं, और आपके उत्कृष्ट